बिलासपुर अचानकमार टाइगर रिजर्व ले भटक के एक तेंदुआ तखतपुर के ग्राम बिनौरी पहुंच गइस। रिहायशी इलाका म तेंदुआ देखे के सूचना पाके वन विभाग अउ गांव के लोगन म हड़कंप मच गइस। लोगन म दहशत के माहौल भी देखे ल मिलिस। वन परिक्षेत्र के रेंजर अनिमेश सिंह ल गांव वाला मन ले सूचना मिलिस के बिनौरी गांव म टुलिप गार्डन के पाछू पपीता बाड़ी म एक तेंदुआ दिखाई दिहिस। सूचना म टीम गांव पहुंचिस अउ गांव म तेंदुआ के पांव के निशान नजर आइस। घंटों खोजबीन करे के बाद टीम ल पपीता बाड़ी के सरोवर तीर सीमेंट पाइप म घुसे दहाड़त एक तेंदुआ नजर आइस। 5 घंटा चले रेस्क्यू के बाद मुर्गा के लालच दे के तेंदुआ ल ट्रैप केज म बंद करे म रेस्क्यू टीम ल सफलता मिलिस। तेंदुआ ल पेंडारी जू म सुरक्षित रखे गए हे। बिलासपुर वन मंडल के डीएफओ कुमार निशांत, एसडीओ सुनील कुमार बच्चन, तखतपुर रेंजर अनिमेश सिंह, तहसीलदार प्रकाश साहू समेत रेस्क्यू टीम के त्वरित कार्यवाही ले गांव के लोगन चैन के सांस लिहिन।